केसगंज भरिसां कारा इल्ज़ाम में भाउ कारा इल्ज़ाम में भेण खे कुहाड़ियूं हणी बेदर्दी सां क़तल करे छॾियो आहे। इतला ते पुलिस पहुची लाश तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। पुलिस जो चवणु हो त अली रज़ा शर शादीशुदा भेण सुगरा खे कारा इल्ज़ाम में क़तल कयो आहे। वाक़िए ॿुधाईंदासीं। नासिन केसगंज भरिसां कारे इल्ज़ाम में भाउ भेण खे कुहाड़ियूं हणी बेदर्दी सां क़तल करे छॾियो आहे। इतला ते पुलिस पहुची लाश तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो आहे। पुलिस जो चवणु हो त अली रज़ा शर शादीशुदा भेण सुगरा खे कारे इल्ज़ाम में क़तल कयो आहे। नाज़िन केसगंज भरिसां कारे इल्ज़ाम हेठि भाउ भेण खे कुहाड़ियूं हणी बेदर्दी सां क़तल करे छॾियो आहे। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते असांखे जॉइन कयो आहे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर इरशाद लाशारी। जी इरशाद लाशारी, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, केसगंज भरिसां ॻोठ आहे अल्लाह जुड़ियो शर, जिते जवाबदार टिन ॿारनि जी माउ मुसलमान सुगरा शर खे कुहाड़ियूं हणी क़तल करे छॾियो आहे। इतला मिलण ते केसगंज पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश तहवील हेठि वठण बाद केसगंज जी सरकारी अस्पताल मुंतक़िल कराए छॾियो, जिते पोस्टमार्टम ऐं ज़रूरी कार्रवाइयूं हलंदड़ आहिनि। जॾहिं त केसगंज पुलिस मूजिबि औरत खे मुबैना तौरु संदसि भाउ अली रज़ा पारां कारा इल्ज़ाम हेठि क़तल करण जा जेके चौबोल हलंदड़ आहिनि। जॾहिं त मुबैना जेको जवाबदार आहे अली रज़ा, उहो वाक़े वारे हंधि तां फरार थी वियो आहे ऐं वधीक जांच जेका आहे सो कई पई वञे। जी महिरबानी इरशाद लाशारी तफ़सील ॾियण लाइ।